नमस्कार। आज आउ एक नुआ अध्याय को आपण मानक स्वागत। तो आपण मैंने भावुवे मझे मझे मु कुआडे पलाऊँगी वीडियो आसुना एमती किसी आपण मैंने भावुवे। तो अन्य दुईटा चैनल तो ठीक ठाक वीडियो जमी आसा कथा आसूची किंतु हठात एठू ए चैनल केमती कुआडे गायब हो जाऊँ। तो सेगुड़ाक सब किसी पुराना वीडियो थिला जोटा से चैनल गुड़ाक कंटिन्यू चली किंतु एटा तो सब बेले वीडियो रिसेंट वीडियो ही अपलोड होउची हेले ए सब होउची कहीं केमिति होउची आउ ए सब कहीं होउची केबे भाबिचंती केबे भाबी नथिबे कि हठात मझर कुआडे पलाऊँची पुणी किसी दिन वीडियो बंद हो जाऊँगी पुणी आसूची पुणी वीडियो आसूची पुणी बंद हो जाऊँगी एमती कहीं होउची। ए कथा कहीं केबे चिंता भी कर नथिबे कि क्या मन को आसी नथिबो। आमर जो माइंडटा अच्छी ना याकू सी ता हिसाब रे चलाऊँची माइंडटा आमको ता हिसाब रे चलाऊँची जो आमे अनेक समय हैरान पड़ जाती आमे अनेक समय बहुत पछकू चली जाती जो आमर किसी आग पछ हो जाए आमे आम टाइम टेबल अनुसार चली पारती आमे समय सह ताल दे आग को बढ़ी पारती। तो आम माइंड आमको कंट्रोल करे आमे आम माइंड को कंट्रोल कर पारती किंतु गोटे माइंड आमको सी कंट्रोल करे आमको ता हिसाब रे चलाए कि जिते बड़े जहाँ इच्छा हो मुझे करी। ए माइंड केमिति आमको चलाए ना सी सब बेले आमको चाहे गोटे जमी अलसामी हिसाब रे चलाए कि नाई आज एटा करवानी हाँ आज इच्छा हो चल पढ़ानी कड़े बुलवा चल आज किसी याडू सियाडू जिन खावा इच्छा चल जावा पाखे पैसा न किंतु मन हम चल खावा जावा एमती किसी माइंड आमको ता हिसाब रे कंट्रोल करी चले। तो ये माइंड को आम केमती कंट्रोल करवा ए माइंड को आम केमिति कंट्रोल करवा। तो कहीं के चिंता करिसेंते कि आम माइंड को आम केमिति कंट्रोल करवा। तो या भीतर बहुत किसी जिनस अच्छे जोटा ये किसी दिन हेब या गोटे छोटिया रिसर्च भाया करने जाना पाइली कि आम माइंड आमको किसी उपाय से आम बॉडी को बा आमको आम इच्छा को से चलाए कि ताकू केमती दमन करने को हम। तो जिते बड़े भी देखुवे कि आमर गोटे किसी कर इच्छा थी किंतु जिते बड़े आम मन हो माने आम माइंड चाहू न कि सब भावुवे कि मु सोई पड़े आ 5 मिनट पर उठिबी कि 5 सेकंड पर उठिबी नाई सेटा ही आम माइंड आमको सही समय ता हिसाब से चलाए कि ना सोई पड़ आ 5 मिनट पर उठिबू कि आ 5 सेकंड पर उठिबू कि एटा केबे सेमिति करने को दियोनी कि माइंड ता छलना रे से आमको बांधिकी रखे। तो ये गोटे छोटिया कहानी खाली गोटे उदाहरण स्वरूप दूसरी। तो गोटे जेल रे गोटे बहुत बड़ चोर को रखा जाइथिला से चोर कोथि पई ना सी ता पाखरे एमिति सब चाबी थिला जो सब चाबी रे सब प्रकार ताला खुली जाउथला। तो सी जो चोरी करने को सहज होउथला कि से सब प्रकार ताला को खोली पारुथला। तो गोटे थर से जेल रो किछि अधिकारी आसिले आ कहिले तू तो एते बड़ चोर बा तो कलारे तू निपुण तू सब प्रकार चाबी को खोली पारु। तो आज तते आम जेल रो चाबी को दिया जाउची तू जदि या खोली दबु ताहले तू बाहरी की
ପଳେଇ ଯିବୁ ବା ତତେ ଏଠୁ ମୁକ୍ତ କରି ଦିଆଯିବ। ତ ଚୋରଟି ମନେ ମନେ ବହୁତ ଖୁସି ହେଇଗଲା, ଚିନ୍ତା କଲା କି ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଖୋଲିଦେବି ଆଉ ଏଠୁ ମୁକ୍ତି ହେଇଯିବି। ତ ସେ ଯେତେବେଳେ ସବୁ ପ୍ରକାର ଚାବିକୁ ନେଇକି ଚେଷ୍ଟା କରିଛି ଖୋଲିବା ପାଇଁ, ସବୁଥିରେ ବିଫଳ ହେଇଛି। ବିଫଳ ହେଲା ପରେ ସବୁ ପ୍ରକାର ଚେଷ୍ଟାରେ ଯେତେବେଳେ ସେ ବିଫଳ ହେଇସାରିଛି, ତ ତା ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଯେତେବେଳେ ସେ ପୋଲିସ ଅଧିକାରୀ ମାନେ ଆସିକି ପହଞ୍ଚିଛନ୍ତି ଆଉ ତାକୁ ପଚାରିଛନ୍ତି କ'ଣ ହେଇଛି, ତ ସିଏ ସେଇଠି କହୁଛି ନାଇଁ ମୁଁ ୟାକୁ ଖୋଲି ପାରୁନାହିଁ। ତ ପୋଲିସ ଅଧିକାରୀ ଏଇଠି କହୁଛନ୍ତି କି ଏ ଚାବିଟି ପଡ଼ିନଥିଲା, ଏ ଚାବିଟି ତାଲା ଦିଆଯାଇନଥିଲା, ଏ ଚାବି ଖୋଲା ଥିଲା। ତ ସିଏ ସେଇଠି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଯାଉଛି କି ପୋଲିସ ଏଠି କେମିତି ତା ସହ ଛଳନା କରୁଛନ୍ତି। ତ ଠିକ୍ ସେମିତି ଆମ ମାଇଣ୍ଡ ଆମ ସହ ସବୁ, ଏ ମାଇଣ୍ଡ ବା ଆମର ଏ ମନ ଯେତେବେଳେ ଆମ ସହ ଛଳନା କରୁଛି ନା, ଏ ଛଳନାକୁ ଆମକୁ ରୋକିବାକୁ ହବ। ତ ଏହା ପାଇଁ କିଛି ଉପାୟ, ତ ଏ ଛଳନାକୁ ଆମେ ଆମ ହିସାବରେ ରୋକିବା। ତ ଯେତେବେଳେ କ'ଣ ନା ସେ ମନ ହେଉଛି କି 5 ମିନିଟ୍ ଯାଉ ପଢ଼ିବି, କି 5 ମିନିଟ୍ ଯାଉ ଆସିକି ଶୋଇବି, କି ଆଜି ମୋର ମନ ହେଉଛି କିଛି ଅନ୍ୟ ପ୍ରକାର କାମ କରିବା ପାଇଁ, ତ ଯଦି ଆମେ ସେଠି ପଢ଼ିବା ପାଇଁ ବସିଛନ୍ତି, ତ ଆମ ମନ ହେଉଛି କି ମୁଁ ଯାଇକି ବାହାରେ ବୁଲନ୍ତି କି ବାହାରେ ଯାଇକି ଖେଳନ୍ତି କି, ତ ଏଇ ସମୟରେ କ'ଣ କରିବା ନା ସେଇଠି ଆମେ ମନକୁ କହିବା ନାଇଁ 5 ମିନିଟ୍ ରହିଯା, ତ ଆମେ ଯାଇକି ବାହାରେ ଖେଳିବା କି, ଏମିତି 5 ମିନିଟ୍ କହିକି ତ ଆମ କାମ ଯେତେବେଳେ ସରିଯିବ ତ ଆମେ ସେତେବେଳେ ଉଠିବା। କହିବାର କଥା ଏଇଆ କି ଯଦି ଆମେ ଆମ ଲକ୍ଷ୍ୟ ପଥରେ ଯାଉଛନ୍ତି ବା ଯଦି ଆମେ ଆମ ଲକ୍ଷ୍ୟ ପଥରେ ଏକାଗ୍ରତା ରଖୁଛନ୍ତି, ତ ଏ ମନ ବା ମାଇଣ୍ଡ ଯେତେବେଳେ ଆମକୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିକି ତା ହିସାବରେ ଚଲେଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି, ତ କେବେ ବି ଏଇଟା ହବାକୁ ଦବାନି କି ଆମ ମାଇଣ୍ଡ ବା ଆମ ମନ ଆମକୁ ଅକ୍ତିଆରରେ ରଖୁଛି, ସେଇଟା କେବେ ହବାକୁ ଦବାନି ଯେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଆମ ଲକ୍ଷ୍ୟ ପଥରେ ଏକାଗ୍ରତା ହେଇକି ରହିଛନ୍ତି, ଏକାଗ୍ରତା ହିସାବରେ ରହିଛନ୍ତି, କି ଆମ ମନ ଆମକୁ କେବେ ବି ତା ହିସାବରେ ଚଲେଇବନି ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଆମ ଇଚ୍ଛାରେ ଚାଲିଛନ୍ତି। ତ ଆମ ଲକ୍ଷ୍ୟକୁ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୁରା କରି ନ ପାରିଛନ୍ତି, ତ ଆମେ ଆମ ମାଇଣ୍ଡକୁ, ଆମ ମନକୁ ଆମ ଅକ୍ତିଆରରେ ରଖିବା।